देखबे मोर सेटिंग आघू नाचही। बहुत ही शानदार प्रस्तुति हे लइका मन द्वारा। तोरे वो दनादन हे, तोरे वो। भारत माता की जय। भारत माता की जय। आज बड़े ही खुशी की बात है कि हम सभी लोग यहाँ 15 अगस्त का त्योहार मनाने के लिए उपस्थित हुए हैं। हव गा। तो चुपचाप रहिबे धुन नहीं रे। बने मारे। तो हमारे बीच उपस्थित हैं हमारे गांव के सरपंच श्रीमान जगदीश जी और हमारे गांव के सियान श्रीमान गिरधर पटेल जी और हमारे शाला के अध्यक्ष श्रीमान मोहनदास वर्मा जी और हमारी स्कूल के सर श्रीमान चुआराम जी और झिथरी मैडम, मैं आप सभी का हार्दिक अभिनंदन करता हूँ। तो अब चलते हैं हमारे बच्चों के कार्यक्रम की ओर। तो मैं सर्वप्रथम हमारी स्कूल के विद्यार्थी घासीराम को स्वागत गीत के लिए बुलाना चाहूँगा। तो एक छोटे से शायरी के साथ शुरू करते हैं हमारे बच्चों का कार्यक्रम। हमर पुरखा के सुरता गठरी म गठियाए माड़ गे। हमर पुरखा के सुरता गठरी म गठियाए माड़ गे। अउ आजकल के नान नान लइका मन के बीड़ी पियई बाढ़ गे। भारत माता की जय। भारत माता की जय। स्वागत है, स्वागत है, स्वागत है तेरा इस मंच पर, इस मंच पर। परदेसी मेरे यारा, मुझे भूल ए का हरे बे? बाकी सब सही रहिस, फेर परदेसी मेरे यारा का हरे? चल जा बे, भाग। तो चलते हैं हमारे अगले प्रस्तुति की ओर। नानचुन ले बड़े करे बर कोन जनी वो का का सहिथे। अरे नानचुन ले बड़े करे बर कोन जनी वो का का सहिथे। अउ जेन बदा बद मारे के बाद भी प्यार करथे, उही ला तो माँ कहिथे। बोल भारत माता की जय। कहाँ गए ममता भरे दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। हो माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ, माँ के बिना सूना जहाँ। बहुत ही प्यारा गीत गइस हे लइका हा। ए गीत ल सुन के हमर झिथरी मैडम के नाक डहर ले आंसू आ गे। भारत माता की जय। तो ले चलते हैं हमारी अगली प्रस्तुति रिकॉर्डिंग डांस की ओर। देखबे मोर सेटिंग आघू नाचही। साले चुपचाप तो बइठ जा रे, चुटुर चुटुर मारत हे। कि आमा रुख में चिरई चुरगुन मन मया के गीत गाही। आमा रुख म चिरई चुरगुन मन मया के गीत गाही। अउ चुपचाप बइठ रे बेटा, अभी तोर दीदी मन डांस देखाही। वाह रे तोर दीदी किहिस। चुप बाबू, दीदी नोहे, माँ ले। दिल पुकारे आजा पिया, जिया मा उठे रे हिलोर। मन के मोर पपिहा गोरी, करत पिहू पिहू सोर। दिल पुकारे आजा पिया, जिया मा उठे रे हिलोर। हाँ, मन के मोर पपिहा गोरी, करत पिहू पिहू सोर। उमड़ी उमड़ी छाई बदरिया। कुहू कुहू बोले कारी कोयलिया। झूमे ओ नाचे मंजूर मन मोर। झूमे ओ नाचे मंजूर मन मोर। दिल पुकारे आजा पिया। जिया उठे रे। भारत माता की जय। बहुत ही जोरदार प्रस्तुति हमर लइका मन द्वारा। ए प्रस्तुति ले खुश होके हमर चोराम सर ह कुछ शायरी बोलना चाहत हे। भारत माता की जय। अरे अइसे डांस दिखाए वो नोनी, हमरो कनिहा मटक गे। अरे अइसे डांस दिखाए वो नोनी, हमरो कनिहा मटक गे। ओ तुंहर डांस ला देख के ए टुरा के लार टपक गे। बोलो भारत माता की जय। कि छत्तीसगढ़ी में कहिथे बिलई अउ हिंदी में कहिथे बिल्ली। छत्तीसगढ़ी में कहिथे बिलई अउ हिंदी में कहिथे बिल्ली। अउ हमर सियान मन हा बूंदी झोंकाए बर अपन घर ले लाहे झिल्ली। तो ये लीजिए, इसी शायरी के साथ हमारे बच्चों लोग का प्रस्तुति। तोरे रूप दनादन हे, तोरे बाल टनाटन हे, तोरे रूप दनादन हे, तोरे बे! बंद करो बे, ये का दनादन हे? अब ये गाना कोन पास करवाय हे यार? साले तुंहर असन लइका मन के सेती हमर नाम खराब होथे। कहाँ नाम खराब होय हे? चुआराम तोर नाम हे अउ चुआराम रही। चल हमर वाला गाना लगा मुन्ना। कारी कारी नैना, कारी कारी नैना म बोतल के नशा हे। तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे। तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे। कारी कारी नैना, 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 कारी कारी नैना म बोतल के नशा हे। तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे। तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे। ओ रानी सुन तोर ठुमका कमाल। ओए होए। गोरी गोरी गाल चुलबुली हे चाल। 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 बहुत ही जबरदस्त प्रस्तुति हे लइका मन द्वारा। ये प्रस्तुति ले खुश होके हमर चुआराम सर हा कुछ शायरी सुनाना चाहत हे। त चुप तो टूरा। नाचिस कूदिस ये लइका मन पूरा मंच हिलिस। नाचिस कूदिस ये लइका मन पूरा मंच हिलिस। अउ अतेक नाचिस तभी ले ए मन ला 1 रुपया नहीं मिलिस। गजब बेइज्जती। त आओ चलथन हमर कार्यक्रम के आखिरी गीत की ओर, जेमा हमर स्कूल के लइका मन सामूहिक गीत, लड़की लड़का मन ह डांस करने वाला हे। अउ गीत के बोल हे, खाए बर मिले जरूर आबे। कि रिमझिम रिमझिम गिरही पानी, सबके कपड़ा फिलही। कि रिमझिम रिमझिम गिरही पानी अउ सबके कपड़ा फिलही। अउ इही गाना के बाद में दीदी सब ला बूंदी मिलही। खाओ माँ कसम। ए ऑर्केस्ट्रा, बजा। भारत माता की जय। भारत माता की जय। बहुत ही शानदार प्रस्तुति हे लइका मन द्वारा, जोरदार ताली हो जाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अगर ये वीडियो में हमर डहर ले कोनो गलती होगिस होही, त हमन ला माफी दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।